निगरान वज़ीर-ए-आज़म जी मुक़र्रर वारो मामलो क़तई मरहले में दाख़िल। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ़ मुखालिफ़ धुर जे अॻवान रियाज़ में ॿीहर मुलाक़ात थी रही आहे। गुज़िरियल ॾींहुं थियल मुलाक़ात दौरान निगरान वज़ीर-ए-आज़म जे नाले ते इतफ़ाक़ न थी सघियो हो। निगरान वज़ीर-ए-आज़म जे टोड़ में सेनेट चेयरमैन सादिक संजरानी जी सरप्राइज़ एंट्री। मुखालिफ़ धुर अॻवान राजा रियाज़ तरफ़ां वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ़ सां मुलाक़ात में सादिक संजरानी खे निगरान वज़ीर-ए-आज़म बणाइण जी तजवीज़। अॻूणे परडेही सेक्रेटरी जलील अब्बास जिलानी, हफ़ीज़ शेख, शाहिद काका अब्बासी, जस्टिस रिटायर तसदुक़ जिलानी, जस्टिस रिटायर खलील रमदी जे नाले ते बगौर। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि सिंध काबीना जो आख़िरी इजलास थी रहियो आहे। इजलास में सिंध सरकार जे 5 वरियनि जी कारकर्दगी बाबति बहस कयो वेंदो। इजलास बाद काबीना मेंबरनि ऐं अमले जो वॾे वज़ीर सां फोटो सेशन थींदो। सिंध असेंबलीअ ऐं सिंध सरकार जो आख़िरी ॾींहुं कायदेवान ऐं मुखालिफ़ धुर जो अॻवान ऐवान जी कारकर्दगी ते रोशनी विझंदा अलविदाई ख़िताब कंदा। वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह अॼु गवर्नर सिंध खे असेंबली टोड़ण लाइ ख़त लिखंदो। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ़ गिलगित बल्तिस्तान ऐं चित्राल जो दौरो करे रहियो आहे। वज़ीर-ए-आज़म गिलगित बल्तिस्तान ऐं चित्राल में तरक़ियाती मंसूबनि जो इफ़्तिताह कंदो। शहबाज शरीफ़ शागिर्दनि में लैपटॉप विराईंदो। वज़ीर-ए-आज़म चित्राल यूनिवर्सिटी जी पीढ़ जो पथर रखंदो। सुप्रीम कोर्ट रिव्यू एंड जजमेंट्स एक्ट केस बाबति दरख़्वास्तुनि ते फ़ैसिलो ॿुधी रही आहे। चीफ जस्टिस जी सरबराहीअ में वफ़ाक़ी काबीना ऐं क़ौमी असेंबली टुटण खां पोइ वफ़ाक़ी सतह ते मुक़ररनि ऐं बदिलनि ते पाबंदी लॻाई वई। इलेक्शन कमीशन एस्टेब्लिशमेंट डिवीज़न जे सेक्रेटरी खे ख़त लिखी छॾियो। निगरान सेटअप ठहण ताईं कंहिं बि क़िस्म जी मुक़ररी ऐं बदिली न कई वञे। निगरान हुकुम जे क़याम खां पोइ कानून ऐं